कहणा के चाहवै है, साफ साफ कह। कहणा नू चाहूँ हूँ, तू ब्याह कर ले ना मेरे गेल। ये सारी चीज है ना विक्की, टाइम तै होया करै, पर सच्ची बात तो या है, पसंद तो मैं भी तन्नै बहुत करूँ हूँ, पर कदे कहण की हिम्मत कोन्या हुई। और ऊँ भी इसा ही लाग्या करता शक्ल नै देख के कदी खड़ूस सा। दूधिया के पीसे दे दिए हैं, और रसोई का राशन लेके आना है, ले आइयो आप जाकर ना। ठीक है, जाऊंगा, ले आऊंगा। और के, न्यू है, खत्म होने तै पहले ले आओगे ना तो ठीक है। तान्या बेटा, उरै आ। मौसा राम राम। राम राम बेटा, ठीक। ठीक हो? ठीक है, बैठ जा। आए। हाँ मौसी। किसा होया तेरा? बहुत बढ़िया होया। विक्की कोन्या लेके आया के तन्नै? ना मौसी, वो तो कोन्या लेके आया, मैं तो एकली आई हूँ, पर जाती हाण छोड़ गया था मन्नै कॉलेज में। अच्छा। हाँ। काम हो गया होगा उसनै फिर, हैं? हाँ, हो गया होगा कोई काम कॉलेज वगैरह का, कोई पढ़ाई वढ़ाई का। तो ठीक है बेटा तान्या, रोटी रोटी खा ले जा। ठीक है मौसा, जाऊँ। ठीक है बेटा। धरा रहण दो इसनै, फेर ले लूँगी। मैं न्यू कही थी, मखा रै छोरे नै छोड़िया कर, लिया कर तू। वो जिम्मेदारी समझे कोनी। न्यू है, एक तो अपणे घर की इज्जत सै, उसनै देखणा चाहिए। बताया करो ये बात आप। मैं तो खेत में जा रहा था, आप थे उरै, आपनै बताणी थी। मैं तो सारी बात बताऊँ हूँ। आपका भी तो बेटा सै, आपनै सिखाणा चाहिए किमे। मैं बोली जाऊँ हूँ अकेली और खुद आप अच्छे बण जाओ उसकी नज़र में। मन्नै न्यू कह दे, माँ तू तो लेक्चर ही देती रह। बालक बड़े बड़े हो रहे हैं, आपका कहणा ठीक रहा है। माँ फिर भी प्यार तै समझावै है। अच्छा। हाँ। तो बाप का खौफ हो है, आप एक बार कह दोगे ना तो सीधा हो जाएगा यो। बाप का दूर तै खौफ बहुत बढ़िया रहे है। तो मैं कौन सा कहूँ हूँ लठ मारो, खैर छोड़ो ये बात। बस मन्नै तो आप तै कहणी थी, थोड़ा हाँ बातचीत करया करो विक्की तै, हैं? चलो ठीक है, आण दे, शाम में बात करांगे। ठीक सै। ठीक। जाओ आप, कित जाओ फिर, वो राशन लेके आना है। ठीक, राशन लेके आऊँ मैं। हाँ। और अब ले, मैं पर्ची लेके दे दूँ, ठीक है, पर्ची ले दो। हाँ। अक्षय, आ रहा है छोरा, देखे सुणाई करता हो। क्या हो गया माँ? यार ठुट्टी तोड़ गए बालक, देखिए कती है, कट गए। या टूट रही है माँ, ना लागे इबे। क्यों दुखी हो रही है? ये तो इब देख ले, 10-20 का खर्चा कर गए ना बालक। कित जा रही थी जब बालक आड़ै पड़ रहे? अरे मैं भीतर नै थी, काम करूँ थी। अरे आड़ै वो नान्हे नान्हे बालक लाग रहे थे। वो है टीटू? हाँ, वो ही था। हाँ, वो है सब तो शरारती आड़ै। फिर के बिगड़्या उनका? नुकसान तो म्हारा होया। शाम नै जाऊंगा बाजार कानी, जब ल्याऊंगा नई, इस तै काम ना चालै। हाँ, ले आइए भाई। धर दे इसनै। पाणी भी तीसरे दिन आवै सै ना, हमनै जरूरत सै। मैं न्यू कहूँ था। हाँ। बेबे के पेपर भी हो लिए, कै दिन हो गए उसनै गई नै। उसनै ले आइए, वा ना हो अपणी उकत है। इब एक दो दिन तो टाइम कोनी मन्नै, फिर जाऊंगा मैं। हाँ, तो टाइम लागै ना, जब ले आइए, आज इसका ठुट्टी का काम करवाइए तू। कोई ना, तो मैं शाम नै ले आऊंगा, बाजार कानी जाऊंगा जब। ठीक सै भाई। धर दे इसनै, कबाड़ में जाएगी भी या, इसका के वापिस लगा, हम आते भी। अरे फिर ये खुद ही आवेंगे। कदे जिंदगी में भी कोनी सोची थी मन्नै। क्या की? कि मैं तेरे इतने करीब आ जाऊंगा। अच्छा, सोची तो मन्नै भी कोनी थी, पर एक बात तो है, जब ब्याह में आया जब तो मेरी गैल लखाव भी कोनी था, अर इब पाछा लट्टू होया हांडै है। तू इब्बे भी उन बातां नै याद कर रही है? और याद तो आवै है। एक डर और लागै है। के लागै बता? नू लागै है कदे तू धोखा ना दे दे मन्नै। किसी बात करे यार? और पहला तो तेरे भाव इतने बढ़ रहे थे, अर इब पाछै पाछै नू हांडै कती कीड़ी की तरियां। तू उल्टी बात ना करे यार, धोखा देण खातर प्यार कोनी करया जाया करे, समझ गई? अच्छा नू बता, तन्नै इसा मेरे में के दिख गया जो पहला कदे कोनी दिख्या? ये बात बताई कोनी जाया करे, सिर्फ महसूस करी जा सके, समझ गई? ये बात, सारी खाट टूट गई घर में? ना भाई, खाट के टूट गई? तो इतना कद पड़े दोनों कि मैं शर्म कर ले, घर में माँ बाबू सारे हैं। भाई लेट रहा था मैं तो, आ गई, फिर उरे बैठे बात करां थे, फिर लेट गई। अरे तो आ गई तो फिर खड़ा हो सके तू, बिजली थोड़ी पकड़ लिया तू, छोड़े कोनी। तो फिर क्या हो गया भाई ये? कमाल कर रहा है, दिन धोळे बेड पर लेट रहा, क्या हो गया? ब्याह थोड़ी हो रहा थारा यार, हंसी मजाक थी तो बात ठीक है। ठीक है भाई, तुम जो सोचो नी इसी बात कोनी, ठीक है? तो किसी है बता फिर। भाई बैठे थे, मजाक करां थे, लेट गई, उसका आलकस हो गया, अब बात खत्म, इसमें क्या हो? सही है भाई। देखिए, अलकस। अक्षय भी आ गया। राम राम जी। और फोन कर दे, मैं ले आऊँ। राम राम बेबे। राम राम भाई, ठीक सै? हाँ बेबे, ठीक सूं, अपनी बताओ। बस, हम भी बढ़िया। कित जाओ हो? बाजार में जावां थे, पर किमे काम है। तू ही भाई गया, चल बस से जावांगे आज। आ जा। अच्छा, अक्षय। बैठ भाई, चल। मैं चाय बना लूँ। पानी पुनी दे दे पहले, चाय पाछे दे दिए। बैठ भाई। तान्या, के हो गया ये? बेबे, बेरा कोन्या, सवेर तै पानी पीऊँ ना, वो भी उल्टा पड़ा है। के खा लिया था इसा? कुछ भी कोना खाया। ले पानी पी। क्या हो गया? के बेरा कह, सवेरे तै पानी पीऊँ, वो भी उल्टा पड़ा है। डॉक्टर डॉक्टर बुलाओ फिर। हाँ, बुलाऊंगी भाई। किमे अड़ंग बड़ंग तो नहीं खा लिया था? रात का तो नहीं खा लिया था किमे बचा कुचा? ना, कुछ भी कोना खाया। किमे ना किमे खाया होगा ना, फिर ये इस तरह उल्टे पड़ जाएंगी। कोई बात ना अक्षय, तू बैठ भीतर, आ जा। लो। आप किस तरह लिया चाय? एक बार उसका उल्टी आल्टी पड़ दी भीतर। हाँ, देखा था मैंने, तबीयत खराब होगी उसकी। दिक्कत। बैठ जाओ। आप की ना ले आए? मैं बेरा है, पिया ना चाचू। पींदा तो मैं भी कोनी, फिर मखा ले। वो बात नहीं तो बाहर भीतर जाने पड़े, जब तो पीनी पड़े है। समस्या थोड़ी है एक। और बताओ, ठीक ठाक सो? एकदम बढ़िया, मजे में। अपनी काम कुम किसा चल रहा है? एकदम बढ़िया। अपनी दे बात। बस अपना भी नहीं है। सही। विक्की क्या कर रहा है? विक्की कॉलेज में जा रहा है, ये बेरा ना उड़ै जा के करे, भगवान जाने। खेत खात में ले जाऊं जब तो उसका जी दुख पावै, खेत में जाए राजी कोनी। तो नू है ना, पढ़ाई के चक्कर में बस खेत का के देखेगा वो। अब पढ़ ले तो भी एक बात तो है, तो भी सबर हो जाए, पढ़ ले तो भी। खेती बाड़ी का तो आपने संभाले रखा है। खेती बाड़ी हमारे बाबू संभाले हैं। अब उसमें नू था, तान्या ने कई दिन हो गए, ले जाऊंगा ही। तान्या ने? हाँ, घर में भी काम करने का कोई कोनी ना, माँ है, दुखी हो जाए। सही है। तो करा ले तू ब्याह, और के करके मानना का, ये पीपल हो गया जमा। करवा लेंगे, आप देखोगे किते जब मेरा पाटेगा। ए तेरी का, मेरी देखी उड़ै आ जाएगी पसंद रहा। क्यों? क्या दिक्कत है? नहीं तो आजकल ना जी, मेरे तो पसंद कोनी है, मोटी है, लंबी है, पतली है। ना, ना। नहीं? जी साहब देख लोगे। डन है? हाँ, डन है। देखिए कदे पाछे मैं सुनूंगा नहीं कि मैं भी। ना, ना, ना भाई, बात कर दी तो डन कर दी, मुकरदा मैं भी नहीं। हाँ, तो मुकरदा मैं भी नहीं, टेंशन ना ले। ठीक है, तो रोटी राटी लगवा दूँ। विक्की। हाँ। बैठा हूँ, मैंने तो बात करनी है। देखिए, कदे फिर भाई आ जा, नू कदे फिर तुम बैठे हो। सीरियस बात है, मैं मजाक कोनी कर रही। बोल। देख कितनी फुर्सत में होकर सुना, मेरा टेंशन हो रही, धक धक हो रही है कसूती। के टेंशन होना, हाड़ पाट गया तेरा यार। मेरे ना दिन ऊपर न जा लिए हैं और उल्टी भी आवे है, मन्ने डर लाग रहा कदे गड़बड़ तो ना है इबकी बार। तै ना बावली होगी, बेफिजूल की बात कितनी करा ली तेरे पे, गड़बड़ तो ना है। गर्मी है ज्यादा यार, हो गया होगा उसके कारण दिक्कत। मेरा भाई लेण ना आ रहा है, मैं जाऊँ हूँ और फोन कान कर लिए। किसी बात करे तू यार? किसी बात के, इब आ रहा तो जाना पड़ेगा, फिर शक नहीं हो जाएगा उनके? के जो होता कह दे, बाद में आ जाऊंगी मैं। ये भी कोनी कह सकती। तो कह दे, नू कह दे भाई, इब तो पेपर खत्म होए हैं, दो चार दिन डट जान दे, बेबे तो बातचीत कर लूंगी उरे। ना, ये तो जाना पड़ेगा, फिर आ जाऊंगी मैं। हाँ, तो नू कह दे, तेरा जी कोनी करता रुकने का। तो फिर आ जाएंगी, फिर मिलना आ जाइए। इब आई हुई है, कोनी डट रही, फिर आ जाऊंगी। तो कितने दिन हो गए मन्ने? तो कितने दिन हो गए? कल तो तेरे पेपर खत्म हुए, इस मारी डट रही थी। ये मेरे खातर मैं किस तरह मान लूँ डटे है? इब वो आ लिया तो इब नाटूं थोड़ी ना गी उसने। उसने नू कह दे, रुक भाई, पाँच चार दिन तो डट जान दे। देखूंगी क्या, अगर मान जा तो ठीक सै। जी लाग जाएगा तेरा? जी तो कोनी लागा, बाकी फोन पे बात कर लिए। ठीक है? ठीक सै, जब तेरे जान की मन में है तो मैं कौन हूँ नाटण वाला? जान की मन में कोनी, मन्ने तो बेरा भी कोनी था भाई आ रहा है। ठीक सै, जा, अब ले तैयार। मुंह ना बनावे। कोनी बनाता, जा, हो ले तैयार, हो ले। तेरा भाई आ रहा है लेने तन्ने। प्रिया, ए प्रिया। हाँ भाई। जावां बेबे फिर हम। अरे इसे तावले? बेबे, फिर शाम ने बस मिला कोनी। किमे खाया पिया भी कोनी थमने, हाँ ना तेरी मौसी घर ने न्यू कह देगी, बता, बिना मिले चला गया। बेबे, शाम ने मन्ने किमे काम से, कह दी मौसी ने। अच्छा रे। हाँ। ठीक से, ध्यान रखिए, और डॉक्टर का जरूर दिखा लिए इसकी। ठीक से दिखा लूंगा, और तू भी अपना ध्यान रखिए। हो, पहले ही दिखा लिए डॉक्टर का, नहीं माँ न्यू कह देगी, मेरी छोरी ने बीमार करके भेज दी। कोई ना, ठीक से बेबे। आ जा, चलो, गेट तक छोड़ दो। ये डाल दिए। कौन सा है गेट पर? आ गए भाई। हाँ माँ। माँ, आवना जरूरी था, शाम ने आ जाते, हैं? माँ, शाम ने कोई बस आवे है, बता को करावां रे। 4 आली तो आवे से एक। फोन आंदी बा बंद हो रही है। अच्छा। हाँ, ज्यादा तो बखत आए हैं। आ जाओ भीतर। सरकार का भी बेरा है कोई नहीं है। माँ, मैं कपड़े बदल लूँ अपने, हैं? बदल ले भाई। तू बैग भीतर। ठीक से। आए, तेरा कति जी लाग गया था, हैं? पेपर भी हो लिया था, तेरे कति याद ना आई, ना फोन करना। ए माँ, याद की तो तू पूछे ए मन्ना। तन्ने प्रिया का तो बेरा सै ही। फिर किमे मौसा और मौसी कहण लाग गई, "मत जा, डट जा, डट जा।" वो तो बात ठीक से, कम से कम फोन तो कर लेती। ए माँ, तन्ने तो बेरा है, मेरे धोरे फोन सै ही कोना। फिर कई बार फोन करण की सोचती, तो जीजा बाहर जाया रहा करता। फिर रही खही प्रिया मन्ने बता ए दिया करती, माँ ठीक सै। कहो तो ठीक से। अच्छा, न्यू बता। हाँ। प्रिया ठीक से? प्रिया बहुत राजी से। हाँ, तेरे पेपर किसे को हुए? बहुत तो बढ़िया हुए माँ पेपर तो। अच्छा, और तेरा भी जी लाग गया कति खूब बढ़िया, हैं? जी तो लागना ही था माँ, बेबे धोरे के जी कोन लागे मेरा। अच्छा। और? चलो, तेरी मौसी? मौसी भी बहुत बढ़िया, बहुत राजी हुई। तेरा मौसा तो तन्ने देख के खूब खुश रहे से। मौसा भी बहुत राजी रहे है। वो दिन कॉलेज में आई जब मिल लिया, मैं, "ठीक है बेटा, तू जा भीतर खाना खा ले।" अच्छा, चलो। हाँ, ध्यान बहुत रखा करते माँ वे। चलो ठीक से बेटा, इब न्यू करे, लत्ते बदल ले, हैं, और रोटियां का लाग जा। आते के साथ रोटियां का लगाओगी? तो मैं काम नहीं करूँ थी, सैनी बेन लाग रही तो तू मेरी बाट में बैठी थी, एक बार मैं गई कि मैं जाके ना गोबर गाबर गेर के आई, गोसे उथल के आई, बिटोड़ी ने थेऊंगी मैं, ये मैं भी भूखी सूं, और रोटी बना ले, भाई भी खा लेवेगा, वो भी किंघे ना जाता होगा आज। ठीक से। हाँ, जा। हेलो। हाँ। कड़े है तू? कड़े तू मतलब के तेरा बोलण का? ठीक कहूँ मैं, उस दिन तन्ने मेरी बात पर भरोसा कोनी करया ना, ये मैं प्रेग्नेंट हूँ। एक काम कर, अपने घर के तो बात करी अपने ब्याह की। घर के तो बात कर। और आगे तन्ने ही मुश्किल होगी, मन्ने ही मुश्किल होगी। तो ठीक से फिर कर लूँगा बात, इतनी गर्म क्यों हो रही है फिर? तो गर्म होने की बात तो है। सुन मेरी बात, तन्ने ज्यादा डर लाग गया ना, तो गिरवा दे इस बालक ने, समझ गई? या इसी बात क्यों कवे है? तो फिर जब कह दी कर लूँगा घर का तो बात मैं। और सुन, वो दिन पाछे तन्ने मेरे धोरे फोन भी कोनी करया कोई, ना तेरा कोई मैसेज आया, ये कौन सी बात है? बात क्या होती है यार, कौन टाइम लग गया यार, फिर तेरे धोरे फोन भी कोन, तन्ने बेरा इस चीज का। तो घर के फोन पे भी फोन कर सके है, किसी ना किसी बहाने तो कर ले वर। हाँ, कर लूँ यार। ठीक से, देखूँगा मैं, करूँगा बात। जल्दी कर और जल्दी बात करके मन्ने बता। तो ठीक से तो फिर। भाई, तू किस लिए आ गया? पर तू तो माँ की गैल गया था। शर्म आओ तुम थोड़ी बहुत, हैं? पर मन्ने करा के है? तन्ने तो जान से मार दूं मैं, कदे तू नहीं बचानी। पूछो रे भाई, मन्ने करा के है? अरे बेशरम है, मन्ने शर्म आओ है कि तू मेरी भाण है। ये गुल खिलाने गई थी ओड़े। जिंदा लाश बना दिए या तेरी बात सुन के। बोलती क्यों नहीं बे? भाई, जो तन्ने सुना ना, वो गलत सुना। अच्छा, आड़े खड़ा हूं मैं जब का, गलत भी मन्ने सुना है। कम से कम नू गलत तन्ने करया है, सुना मन्ने नहीं। माँ ने बेरा पाटेगा, किस तरह सामना करेगी वा? हैं? भाई, पर इसा कुछ भी ना है। डबो दिए तन्ने जमा। इसा कुछ भी ना है, ये भी बाकी रह रहा है। बेशरम, थोड़ी बहुत शर्म कर ले बेबी। मैं तो आया था एटीएम लेने। ये बेबी सच्चाई बता दे, कब तक ये चल रहे हो? देख ले, इसका थोड़ी बहुत ही शर्म होती बेबी, बोलती हो तो। भाई, मेरे पे गलती होगी, इब चाहे तू मार, चाहे किमे कर। तन्ने तो एक बार रो के कह दी, होगी गलती। मेरे तो पूछ, मेरे पे के बीतण ला रही है। गलती होगी, ये बता, के करां? बोल इबे, किसने मुंह दिखावांगे? है कोए सुधार इस गलती का? मर जा रे। बेटा, के बात होगी? पूरे रास्ते चालते आ गए ना, तन्ने मेरे तै बात करी, अर क्यों मुंह सुझा रहा है? कारण के है, मन्ने बता बेटा। कारण? इस बरगी भाण हो तो उसने तो डूब के मर जाना चाहिए। वो तो खाली भाई होने पे कलंक है जिसने करया है। साफ साफ बता बेटा, के बात होगी? उस तै बूझ ले, मैं के बताऊं, मन्ने तो शर्म हो रहा बतांदे नहीं। आए, के बात होगी? बताती क्यों नहीं? के होगी बात इसी? रो मत ना, साफ साफ बता, के बात सै? इतना यो गुस्सा ना करया करता छोरा। रोए तै काम ना चाले, बात बता मन्ने। बात बता दे बेटी, के हो गया? बोलती क्यों नहीं बे? बोल इबे। जब इसका मन लग रहा थोड़ा है। मुंह ना खोल, मुंह ना खोल के ना बात बता मन्ने। आज लगी यो मेरे ऊपर गुस्सा नहीं होया। बेटा, तू बता दे। के बताऊं माँ, बिना ब्याही बालक की माँ बन गया। ए निरभाग, ए होती ए क्यों ना मर गई तू? ए पापणे। नाक कटवा दी अपनी। कटवा दी इसने। किस तरह मुंह दिखावांगे हमने? ए बेशरम, शर्म ना आई रही तू। रहने दे माँ। रहने दे। मारन दे। तो मन्ने छोड़ दे। के होनी जाग जाएगी, रुक जा तू माँ। छोरा, यो म्हारी इज्जत का बट्टा लगा दिया इसने। बट्टा तो लागे लिया। के होनी जाग जाएगी कि मैं खा पी के और मर जाएगी यार। लोगां में और बेरा पड़ जाएगा। मर तो मैं गई। ठीक सै, रुक जा मैं। कई पागलन है, कितना अपना होगा? बोल इबे। भाई, मन्ने तो कही है। शर्म तो कोनी आई इसने। माँ, कोई फायदा कोनी, उन तो बात कर ली या, और तू भी कर लिए। रिश्तेदारी तो सही, आखिरी में ये करना पड़ेगा अपने, ना तो बदनामी हो जाएगी सारे। ठीक है बेटा। एक इज्जत बचाने का यो रास्ता है और कुछ भी ना है। बस माँ बेटे सोच के ना ये चालांगे बेटा, उन तै बतला ले। सोचना किमे कोनी माँ इसमें, सीधी बात करेगी, गलत है। ठीक है, जब ना दिखाई ना। कदे सोची नहीं थी भाई, अक ये भी नाक कटवा देवेगी। अरे इब तो बेटा घर की घर में बात सै। गलत कर ले बात। सुधार। ये फोन उठा, बात कर ले, रो मत ना, काट दूंगी तेरी जान ने। या तो नहीं बैठने के जाएगी माँ। ले तू बात कर, मौसी तै बात कर सीधी। हेलो। हाँ जी, राम राम। राम राम जी, राम राम। हाँ, ठीक सो? ठीक ठाक सां। और बता दियो आपने, ठीक तो के हाँ। के बात होगी? तानिया आई थी। हाँ। पेपर देण तै, कुछ दिन थारे धोरै डटी सै। इस विक्की की रे तानिया की किमे बातचीत होई सै इनके आपसरी में, अर छोरी का किमे बालक सै पेट में। किसी बात करण लाग रहे हो आप? मैं ठीक कह रही हूँ जी। पेपर देण आई थी, पेपर दे के चली गई, इतनी बड़ी बात थोड़ी हो सके है। और आपके पास इसा के प्रूफ है कि वो विक्की का ही बालक है? हमने के बेरा किसका है? क्यां तै झूठे झूठे इल्जाम लगाओ हो मेरे बेटा पे? देखो जी, ये मजाक आली बात तो सै कोनी, सीरियस है। और मैं न्यू सोचूं हूँ घर की घर में निपटा ल्यो। मैं तो ये चाहूँगी अक भाई अपने इसके विक्की का और तानिया का कर दो ब्याह। मेरी बात सुनो जी, जै यो रिश्ता मन्ने करना होता तो पहले ही नहीं कर देती। मन्ने नहीं करना है घर में। और रही दूसरी बात, यो बालक के बेरा किसका सै, हम क्यों अपना नाम देवां इसने? के बेरा कित काला मुंह करवाया थारी छोरी ने। जी, आपने तो बहुत बड़ी गलती कर दी, आपने इस तरह जवाब दे दिया। या बेटी मेरी है, इज्जत सै या, मैं आपने फेर कह रही हूँ। तो या बात तो आपने पहला देखनी थी। मन्ने के कहो हो, इज्जत थी तो अपना बचा के रखते। तो समझना आपने कोनी देखी, मेरी छोरी घर ना आई, तेरा छोरा मेरी छोरी का धोरै उठ्या बैठ्या। मैं सारी हाण घर में रहूं हूँ, इसी बात तो है कोनी। और मेरे बालक इसे काम करेंगे के? कती भी नहीं। ठीक? या तो को राह लागी ना बात जी। अपनी राह लगाओ फिर, चाहे किस तरह लगाओ, मन्ने के मतलब? अर जै डॉक्टर कां हम चेक करवावां, अर जै या बात सच्ची पागी तो फेर कित मुंह दिखावेगी? मैं तो सारे किते मुंह दिखा सकूं हूँ, मुंह दिखाण जोगे थम कोनी। ये जी, मैं अपणे बेटा नै कोनी ब्याहूं थारै, सीधी सी बात सै या। हाँ, तो ये बात ठीक। अर थमनै जो करणा हो ना, कर लियो, घणी बोलण की जरूरत ना है मेरे तै। देखो जी, मन्नै बेटी दे राखी है, इस मारे मैं चुप सूं, ना तो कर तो इसा दूंगी, तन्नै गळी में लिकड़ण जोगी ना छोड़ूंगी। अरे तो कर लियो ना, के करोगे थम, कर लियो। औकात सै कोनी बोलणे हैं। हेलो, जब थारा ना बस की बात ना है, तो मैं पंचायत लेके आऊँ हूँ, फिर देखूंगा। पड़ण दे उन्हें, देख लेंगे कुकर। घर तो यो लागे है। कंवरपाल अंकल जी, अंकल कंवरपाल। हाँ भाई, क्या बात है? अंकल जी, सर, पंचायत में बुलाण लाग रहे आपने। क्या हो गया? बेरा ना, सरपंच जी बुलाण लाग रहे हैं। चल फिर। आ जाओ। आएंगे। राम राम जी। राम राम जी, राम। भाई, किसी राम राम, तू भाई भाइयां में बैठण जोगा कोनी तू यार, तेरा छोरा उल्टे काम करण लाग रहा सारी बार। बैठण जोगा। के बात होगी? बात की, ये रिश्तेदार आ रहे, बूझ लियो के बात हो रही है ठीक से। आपने कोनी बेरा अपनी औलाद का? थोड़ा बेरा तो पाट्या था मन्नै। अरे बेरा पाट्या, फिर उसकी तहकीकात करनी चाहिए थी ना आपने। इसे टाबर भी होए करें के? कुछ तो शर्म कर लो, समाज में के हो रहा है, के नहीं हो रहा, के आपके घर में हो रहा है, हैं? डूमरणे की बात है ये आपकी। नहीं, ऐसी कोई बात अपनी औलाद के ऊपर ध्यान नहीं दे सकते और फिर राम राम जी, हैं? देखो, राम राम जी तो पंचायत में बैठने लायक हो आप लोग? चलो, ये रिश्तेदार आ रहे हैं, इनकी सुन लो, के कहे। दे मौसा जवाब इनका भी। के जवाब दे यो? जवाब देने के लायक ही नहीं है यो। भाई, मैं छोरे नै बुलाऊं हूँ, दिखां आपने को बस की कोनी, मैं छोरे तै बातचीत करांगे। के बातचीत करोगे? और के? जब पंचायत तक बात आ गई तो मैं अपने परिवार नै बुलाऊंगा मैं। बुलाओ फिर। बुलाओ, अरे, आमी सामी हो जा सब किमे। ठीक है। आमी सामी करवाओ उरे बैठा के। बुलाओ। ठीक है, फोन कर दे भाई। दूध का दूध, पानी का पानी आड़े हो जाएगा। हेलो विक्की, हेलो। हाँ भाई। कड़ै है? उरै था भाई, हम। एक बार आड़ै आ जा, सरपंच के घर ना। क्यों, क्या हो गया? आ जा, काम किमे। सरपंच साहब, इनका लड़का ने फायदा ठाया और बाद में साफ नाट गया कि शादी नहीं करूँ। तो इसने इतनी कड़ी सजा दो ताकि दूसरे भाई भी नहीं देखे समाज में गलत काम करने का, यो नतीजा हो, ठीक है? गलती है इसमें। गलती तो दोनों तरफ की है। रिश्तेदारी बड़ा है, ब्याह तो करना चाहिए। बिल्कुल करना चाहिए। गेला गलती वो होगी, ब्याह तो जरूर। बिल्कुल, चलो गलती हो जाए, कोई बात कोनी, लेकिन गलती का सुधारण का भी तो कोई तरीका हो है। पंचायत में बात क्यों आई जी? फोन मिला था मौसी, साफ नाटगी, कोनी करते ब्याह। अब तो घर ना जाओ, उरे बैठ के बात कर लें यार। जब तुम साफ नाट गए, फोन पर फोन करा, फोन पर नाट गए, कति क्लियर, के करा मजबूर आदमी? बेटा, पंचायत में बैठे हैं, कोई तो फैसला होगा, घणा छोह में ना आवे। यानी ताई छोह में आवण की कोई जरूरत कोनी, ठीक से छोह में आओ आपके छोरे के ऊपर जिन्ने गलती कर राखी है, दूसरे की बेटी की इज्जत दाव पर लगा के, ठीक से इतना छोह में बोलने की जरूरत कोनी। सरपंच साहब, लड़का बुला लिया पंचायत में, गलती दोनों की है, एक हाथ ताली कभी नहीं बाजती। बाज जा तो कोनी, लेकिन गलती तो सारी आपके छोरे की है। ले सरपंच साहब आ गया, पूछ लो, आप पूछ। तू पूछ भाई तेरी औलाद ने, म्हारे ताई रिश्तेदार ने सारी बता दी के के कर्म कर राखे उसने। बेटा, पंचायत में बैठे हैं, जो तन्ने कर्म करे हैं भुगतने पड़ेंगे। ये बता क्या करना है, और रिश्ता तो ना करना पड़ेगा। किसा रिश्ता बाबू? मैं कोनी करूँ कोई रिश्ता रास्ता। क्यों? क्यों क्या होती बाबू, मेरी जिंदगी, मेरे फैसले, मेरे काम आऊंगे। तन्ने पहले अपनी जिंदगी कोनी दिखा थी के? और मेरी अकेला गलती कोनी थी बाबू, ठीक से? और कोनी करूँ, 100 तलाक कोनी करूँ, धोला पन्ना पे लिखवा लो चाहे, ठीक से? देख लिया सरपंच साहब, देख लियो। आपकी औलाद इतनी मानना से, पंचायत में आउण जोगे कोनी, डूब के मर जाओ, किते के रेल तले कट जाओ, ठीक से? इसी औलाद जाम राखी आपने, जो अपने माँ बाप की नहीं माने। कोई ना सरपंच साहब, रिश्तेदार, चलो, जितनी भी म्हारे तै कोशिश हुई करी है, ठीक से, कोशिश तो यो थी कि चलो घर बस जाण दोनों का, ठीक से, ठीक। लेकिन ये कोनी, कंवरपाल की बस की बात कोनी, अपनी औलाद का कुछ कोई बिल्कुल कोनी, ठीक से। चलो, ठीक से, जो और भी रास्ता है, ठीक है जी। पर एक बार कोशिश फिर करके देख लो साहब, एक बार, ठीक से। जिसकी औलाद सही कह के चली गई, अब चुपचाप बैठा है। कोई नहीं, बड़ा भाई देख लो उनका। चलो, ठीक है। के हो रहेगी? चलो, ठीक है रिश्ते। चलो। आज तो छोरे ने मेरी बहुत बेइज्जती करा दी, साला पाड़ दिया। आज मेरी पंचायत में इतनी बेइज्जती हुई, जो सरपंच मेंबर थे, वो मन्ने सलूट दिया करते हैं। अर आज पंचायत में उनने मेरी इतनी बेइज्जती करी। मैं गांव को हांडा का पंचायती आदमी रह, ये छोरे ने आज पंचायत में मेरी नाक कटा दी। मैं जीना नहीं चाहता, मैं मरना चाहूँ। वा शीशी कड़ै है? भाई। हाँ। पप्पू कित है? बैठक कानी होगा। के बात? अरे बात के होगी? बब्बू, बब्बू, माए। के हो गया? यो के हो गया? सुनो के, यो के कर लिया? वो तो पंचायत में गए थे, वो अक्षर आ रहे थे उड़ै, हम भी जा रहे थे, बुलाए थे, तो बाबू तो उल्टी सीधी सुनाई है। कितने कही थी ब्याह करने की, वो नाट गया। भगवान। बाबू, एक बार बता दो, ध्यान दियो, कदम ठाण तै पहले। विक्की ने कदे भी कोनी सोची के बड़ी पंचायत में बेइज्जती करवा दे नो। बाबू, बाबू। इब क्यूं आया उरे? चला जा उरे तै, सब किमे खत्म हो लिया। तन्ने थोड़ी सी भी। तन्ने बेरा है कोनी। मन्ने के बेरा था भाई, इसा काम हो जाएगा। क्यों? पंचायत में देख्या कोनी तन्ने? के कही बाबू ताई? उड़ै तै कह गया तू? तू भाई मन्ने गलत के कह दी? मैं मेरी जिंदगी खराब कर लूं के? मैं मेरी जिंदगी खराब कर लूं के? अच्छा, तेरी जिंदगी खराब हो है? अर तन्ने उसकी जिंदगी खराब कर दी छोरी की, वा कोनी दिखती तन्ने, हैं? अरे बाबू मर गया, या जिंदगी कोनी दिखती तन्ने? अपनी अपनी जिंदगी पड़ी है तन्ने, हैं? और भी तेरे गेल्या। इब भी आंख्यां में शर्म कोनी के? डूब के मर जा किते पानी पावै तो। जिसने पूरी जिंदगी पाल पोस के और कर दिया, तेरे सामने मरा पड़ा। अरे भी तू नू कह, अक मन्ने के कर दिया? शाबाश, बहुत बढ़िया भाई। मन्ने कोनी बेरा था भाई, बाबू इतना बड़ा। अरे भरी पंचायत में बेइज्जती करा के वो आदमी के करेगा? जिएगा? या तो मेरे तो बेइज्जती की थी, जब मैं भाज आया था। बाबू। गरीब आदमी धोरै सिर्फ इज्जत ही होवै है। माँ। वा इज्जत तन्ने खत्म कर दी, माटी में मिला दी तन्ने। तो माता ये तो कह्या करती, कोनी करना उस घर में ब्याह। अरे तो जरूरी थी मेरे को सार लागना था उससे बात करनी? वो कड़े लेके जाओ बालक सबके पेट में, उनकी इज्जत कोनी के? ये पता वहाँ मरेगी, ठीक है? तेरी ये गलती कारण दो घर बर्बाद हो गए।